बिहनिया बेरा के जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी सुबह सुबह के टाइम हे, देख सकथो गैया मन ह पेरा खात रहिस हे, खात रहिस, पूरा सिरा गे अउ देर लगही। अउ गोबर कचरा हो गे, पूरा गोबर उबर घलोक थोपा गे। अउ एती लइका, दाई अउ दाऊ, ये मन ह सब आगी तापत हे। अउ सुबह ले भुर्री नी बारे रहिस ना, त अभी बारिस हे, त कोठा म बारे हे। ओ डाहन ह बहरा बटरा गे हे कहिके। अउ एती सोनी अउ लक्ष्मी खात हे पेरा। ये मन कोटना के पानी ल पियत जाथे अउ पेरा खावत जाथे। सबसे ज्यादा सोनी, काबर ओह ज्यादा खबड़ी हे। न रे चंदन, ए चंदन, स्वेटर का नहीं पहिने तहूँ? ए चंदन अउ ए सिद्धू, ये दोनों को जान नहीं लगे। स्वेटर नहीं पहिने। बच्चा पार्टी मन के आज पेपर। आज इकर पेपर स्टार्ट होही संगवारी हो। आज सोमवार ए। बता बेटा, का पेपर? का पेपर हे सिद्धू आज तोर? हिंदी। कुमकुम, लिमू, तुहर मन के का का पेपर हे आज, बता। आज एमन ला गीत सुनाइल बोलही अउ कहानी सुनाइल बोलही। अउ चंदन, तोर का पेपर हे? हिंदी, फिर अंग्रेजी, फिर गणित। पहली आज का पेपर हे आज? हिंदी। हिंदी। आज ही चंदन के हिंदी पेपर हे, त ओह हिंदी के सब एमन ला याद कर रहे हस? हिंदी के जो भी मोला याद हे। होमवर्क दे रहिथे तेला। याद हे, याद हे, का दे, कोनो पढ़ाई नहीं करे गधा मन। हाँ, पढ़ेल कहिबे त नी पढ़ेल धरे। कुमकुम बस पढ़े। कुमकुम बस अच्छा से पढ़े, तहन बाकी मन ह गए हे। चंदन ह मोल याद हे, सब याद हे किथे। अगर फेल हो गए ना सिद्धू, लिमेश अउ चंदन, तो गोबर बिने जाहू गाय के साथ में पाछू पाछू, बता दे। झउहा ल धर के का? हाँ। ठीक है नहीं? झउहा नहीं है? लेबो ना। छोटे वाला। कतका बर लेबो झउहा, चल बता। छोटे वाला। जाना जरूरी है बिने बर रे? हैं? मम्मी, धान ला डाला थोड़ा। इकर मन के इसने चलत रही संगवारी हो। अउ जब तक आगी बरत रहिथे ना, तब तक लइका मन ह ओकर ले हटई नहीं, अउ बस कोचकई चलथे, आगी संग मस्ती करना। अउ एती में ह एदे खाना बनात हों, पैना भरा हे, आगी बुझायल धर ले हे। लकड़ी नहीं है संगवारी हो, हमर घर लकड़ी बर जाए लगही, लेबो। लेके लाथन तब बारबो। अब ये घर के लकड़ी रिहिस हवे बारी के। हाँ, पानी, हाँ। अउ सुबह सुबह काय खात हस, दिखा तो। नड्डा। अउ न संगवारी हो, एक बात अउ बतात हो, हमर घर दाऊ ह का काम करथे? कोचियई करथे, मतलब सब्जी के धंधा करथे भाई। अउ हमरे घर सब्जी नहीं है, का साग बनात हो यहाँ? ये दे सोयाबीन के बड़ी है अउ ये आलू, ये दोनों ल बनाहूँ। अउ सब्जी ये बुधवार के, शनिवार को लाए रहिसे, मगर सब्जी मन ला बचाए नहीं हन, काबर कि उही चुही सब्जी हो गे रहिसे। अउ बरबट्टी बचाए रहे हो, त वो तो हमर घर में है कि के ये बड़े बाबू ल दे दिसे, निकाले रहे हो घर बर तेला। अब घर में थे, कभी भी ला सकथन, ऐसे कि के। कोचिया अलग हरन। अउ घर में सब्जी अलग बोथन। मरार अलग हन, तो सब्जी कमी नहीं होना चाहिए दूसर के मुताबिक। मगर काय भिंडी लाबे तो भिंडी मोला मही वाला मोला पसंद नहीं। अउ जो सूखा सूखा भूनथे ना, त बाबू मन ला पसंद नहीं है। बरबट्टी तको तेक पसंद नहीं आए। बरबट्टी एला पसंद नहीं आए, अउ बाकी मन ला घलोक पसंद नहीं है उतना खास, मतलब कोई पसंद नहीं करे। मोला बने लगथे भाई अपन। अउ सेमी है घर में तो कतेक ल ते रोज सेमी खाबे, सेमी। हाँ, सेमी भाटा एमन ला दे दे, रोज खा दी, मगर अब असकट भी लगथे, उहीच उहीच ला कतेक ला खाबे। खा दूंगा, मगर वही बाबू मामा न ढेरियाथे। नहीं, बाबू घलोक खाथे खाए बर, सेमी त बहुत ओकर फेवरेट है। रोज कतेक ला खाबे वो इसे? भाटा डाल के एकदम सेमी, और जो चौड़ा वाला हमर घर सेमी है ना, वो सब पसंद करथे एक अब वो नंबर। हो गए, दूसरी बात करेला वगैरह भी जमे नहीं। करेला सुबह टाइम नहीं बनान संगवारी हो, काबर कि सुबह में ना लइका मन ह टिफिन लेगथे, खाथे, त वो मन ला पसंद नहीं हो उतना खास, खाना नहीं खाए धरे, तेकर सेती करेला अतका बेर नहीं बनान। अउ करेला हवय त वो शाम कन भूंजहूं ओला। अब एक बात अउ है। हाँ, सुना। साग के मामला मोर तो चले नहीं। मैं जेन कहूँ तेन बन जाही, नहीं बन सके। नहीं बन सके। वही बात है, का मतलब मगर काबर ये अपन हेल देखथे। सुन, अभी जेन भी होगे ते आलू बड़ी बनात हस, अब बरबट्टी सेमी लाही तोड़ के, ठीक है? कल तो सेमी गोभी बनही, सुबह मैं बता देहूँ, गोभी लाहूँ, सेमी तोड़ के लाही शाम को। मटर हवय, ये कोई नहीं खाय। हाँ, मटर हवे, झोला में एक झोला हे संगवारी हो, हाँ। त ओकर चटनी भूंजबो मटर टमाटर के। ये हे पूड़ी बना देबे शाम को। हाँ। अभी तो पूड़ी खाहस, ज्यादा दिन नहीं होहे। कब? अनसैया मन गिस त पूड़ी खाहस, ओकर पहिली अउ खाहस। तमाशा में देख मन लगथे कब खाए हूँ, भाभी मन गिस त पूड़ी खाए हूँ। दिमाग खराब हे, कब बनाए रहे पूड़ी? मन गिस ते दिन तो बनाए रहेन, खाए हस, भुला गेस। नहीं खाए रे भैया, दिमाग खराब मत कर, बता दे। अब तो वो बना अपन लेगे बर बनाए रहिस, एक कन मैं तो मंडी चल दे रहे हूँ ना। ते मंडी चल दे रहे? कहाँ खाए रहे हो? दिमाग खराब हे। बाबू खाए रहिस का? बाबू खाए रहिस। बाबू खाए रहिस हे, लइका मन खाए रहिस हे टिफिन। ओकरे सेती नहीं बोला, मैं कहो ना मोर नहीं चले की। एकर कचर कचर चलते रही संगवारी हो। ठीक है, आप मन ब्लॉग में बने रहो, बाद में आप मन ला मिलबो। अभी खाना वाना बनाथन, लइका मन ला स्कूल भेजना है, काबर कि ओकर मन के पेपर चलत हे। हाँ, जल्दी कर, त चल। टाइम से ओमन ह स्कूल में पहुंच जाए। अउ पूरा वो का का सामान लेके मंगा हे, ओकर मन के देखे लगही, चेक करे लगही, नहीं ते ओमन ह रोए गाय ल धर ली कि हमर कर ये सामान नहीं है, हमर कर वो सामान नहीं है। जो सामान नहीं है अभी ओला दुकान से मंगाए लगही, जैसे कि कटर, पेंसिल, मेटना, ये सब ला। तो ठीक है, आप मन हमर मन साथ में ब्लॉग में थोड़ा देर अउ बने रहो, नहीं थोड़ा देर मतलब नहीं, आप मन बने रहो। तो संगवारी हो, सुबह गे रिहिस हे, ते ह एदे अभी आत हे। चल जा ओती, में ह गेट ल खोलत हूँ। ये खुल गे गेट। रुक, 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 एक फंस गे थी। पैरदान ह फंस गे रिहिस हे। चल आ जा। ए चंदन, अइसने कोन बइठथे? आथे तहन लइका मन के मस्ती बाढ़ जथे संगवारी हो। काबर कि लड़की मन ह पापा के परी रहिथे, तेला जानत हो, मगर लड़का मन घलो हरे हमर घर के मन पापा के परा हे ना। कुमकुम हरे पापा के परी, अउ ए मन हरे पापा के परा। सबको आवत हे, डिग्गी चेक करत हे, अउ ये ह रिसावत हे, समोसा नी लास कहिके, चल जाबो कहिके रोवत हे। बेटी, अभी भात खाए के बेरा हो गे, मोरे हालत। मगर तोर आदत इही रद्दी हे कि कोनो मेर ले इसने आथस जाथस, सुबह गे हस, शाम को अभी आत हस, मगर लइका मन बर अतकी बड़ कहीं नी लावस। लइका मन ला पैसा दूं ना, अभी जा खा। ओ, पैसा दे वाला कोई वो मायने नहीं रखे। मोर दिमाग इतना, हालत खराब है, ठंड में 8:30 बजे गया हूँ, 7:30 हो गए। हैं? वो दे, वो डहान ले पेलत हे। बेटा, मैं खुद नहीं खाए हूँ रे, हैं? खुद नहीं खाए हूँ रे। एक कंघी, एक कंघी। हालत खराब है, का गोठियाव समझ नहीं आते। दे मेरा लाइट में थोड़ा। मैं पैसा दे रहा हूँ तुम लोग को, रो मत, बता दे। पैसा नहीं चाहिए। का चाहिए रे, बता दे रे। समोसा चाहिए ओला। धान गिरही, धान ह मत। गाड़ी धर के जा लाबे। आदमी मन किथे सब कोई सुनत थोड़ी है, बाद में सब देखी तान सुन डरी। अतेक कमावत हे, ओतेक कमावत हे, मगर एला नहीं देखे कि 8:30 बजे गे, हालत खराब है ठंड में, वो गिर गे दादा, ठंड में आवत हे। उठाओ अब दोनों के दोनों। हाँ, ठंड में आवत हे 7:30 बजे, पैसा खातिर है। सबो पैसा एम जियत हे, ऐसे बात नहीं है। सब ला कमाए लगथे। संगवारी हो, अपन शादी कर डरे हस, त लोग लइका हे, बीवी हे, ओला पाले बर लगही भाई। अउ ओला पाले बर चाहे ते 7 बजे आबो तभो ड्यूटी ले, चाहे 8 बजे आबे तभो कमाना हे अउ खाना हे। नहीं, वो बात ठीक है, मगर मेहनत करबे तब। हाँ। मैं दे रहा हूँ, 5 रुपए दूंगा तेरे को अभी, क्या खाएगा? मैं 50। मेहनत करबे तब खाबे कमाबे आए। हाँ। सुन, सुन, रुक, वीडियो कंप्लीट करन दे, तब जो नहीं, मैं सब ला मार के भगा दूं मैं ले। हाँ। तो काय संगवारी हो, आए बर ना मैं, हाँ, वैसे 4 बजे का आ जाते हो। जेन पार्टी मिले रहिस ना, जेन एक नंबर रहिस, वो 4 बजे के हमन ला पैसा डाल डरे। तो हमर ये रहिस कि अब पैसा सामने किसान ला दे देते न, वो आ जाते। मगर आजकल ईमानदारी में करबे, जैसे भी गाड़ी लोड होइस तब आए भाई, आ सकत है। रेंगा के गाड़ी ला। हाँ, काहे कि जिम्मेदारी ना, कोनो भरोसा करके तोर जग सामान ले, ओला भरोसा निभाए लगी, कैसे है, का है। तो गाड़ी वाला जब तक वहाँ बाड़ी नहीं गिस लोडिंग करके, जब तक मैं नहीं आया, यही बात है, ओकर सेती लेट हो गया। तो ठीक है, सुबह तो वीडियो बनाए रहेन, अब काय कि अब जेन भी है, अब हो गई। अब काम भी बहुत सारा रहिथे भाई, अभी 11 बजे तक एडिटिंग करे लगही, बाड़ी में वीडियो बनाए हूँ। आज के लोडिंग वाला वीडियो संगवारी हो देखे बर मत भुलाहू, मैं लोडिंग कराए गे रहे हूँ। बहुत दिन के बाद में, ऐसे तैसे लगभग 3 से 4 महीना हो गए हे। हाँ। तेकर बाद फर्स्ट लोडिंग ए दाऊ के। हाँ। त आप मन वीडियो ला देखे बर झन भुलाहू, हमर सब्जी वाला वीडियो में डलही चैनल में। हाँ। रोहन सब्जी वाला में। हाँ। त ठीक है, आज के वीडियो कैसे लगिस तेला आप मन कमेंट करके बताहू, और वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू, और फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।